नाज़रीन वेलकम आहे ऐं ही मेहमान हुकूमत वींदे वींदे जेके फ़ैसिला जेके बयान ॾिए पई जेके मामला साम्हूं अचनि था उन्हनि सभिनी खे हैरान करे छॾियो आहे। बल्कि ईअं चइजे त अक्सरीअ जी मतियूं मुंझाए छॾियूं आहिनि त इन में बि को चवणु ग़लति कोन हूंदो। मूंखे यादि हूंदो त गुज़िरियल ॾींहुं बल्कि गुज़िरियल महीने खां आगाज़ कयूं था त बिजली जा अघ वधिया, उनखां पोइ गुज़िरियल ॾींहुं पेट्रोल बम किरायो वियो ऐं हिकु न ॿ न 10 न ओचितो ओचितो 20 रुपया हिकदमि उहे वधाया विया। उन फ़ैसिले ते तमामु घणो रद्देमल साम्हूं आयो, तमामु घणी तनक़ीद साम्हूं अचे पई, न रुॻो अवामी हल्कनि मां अवाम पारां पर हिन इत्तेहादी हुकूमत में वेठल जेके पार्टीज़ आहिनि उहे पिणु तनक़ीद कंदे नज़र अचनि पियूं उन मामले ते। उनखां सवाइ नाज़रीन कुझु ॿिया बि असांखे मामला नज़र अचनि पिया। बयाननि जो मूं ज़िक्र कयो त हिन हुकूमत जा वज़ीर हुजनि, मुशीर हुजनि या ख़ुदि वज़ीर आज़म साहिबु हुजे, जेके बयान साम्हूं अचनि पिया नवां बहस छेड़े छॾनि था। उहे बयान अहिड़ा हुजनि था। कुझु ॾींहं अॻु हिकिड़ो बयानु साम्हूं आयो घरू वज़ीर राणा सनाउल्ला साहिब जो, जिन इहा ॻाल्हि कई त जेका ॻणप थी आहे नई आदम ॻणप उन जा नतीजा असीं नोटिफाई न कंदासीं ऐं असीं जेके इलेक्शन्स हूंदा उहे इलेक्शन्स हूंदा पुराणी जेका आदम ॻणप आहे उन तहत थींदा। छाकाणि त हिकु त उन ते तमामु घणो एतिराज़ु थियो। हीअ जेका सेंसिस हुआ उहे पंहिंजे आगाज़ खां अॻु खां ई तकरारी बणिजी विया ऐं हाणे जेकॾहिं असीं वेंदासीं तकबंदियुनि में त उनजे लाइ असांखे आइन में तरमीम करणी पवंदी ऐं हीअ जेको प्रोसेस टाइम वठंदो। इन करे हीअ जेके इलेक्शन आहे पोइ उनजा ख़दशा पैदा थींदा त इलेक्शन पंहिंजे वक़्त ते थिए थी नथी थिए। इन करे हिन सॼे मामलनि खां बचण जे लाइ असीं रस्तो वठंदासीं इहो जंहिंखां पोइ बि नाज़रीन जेके हिकु ॿ इत्तेहादी जमातूं उन्हनि पारां कुझु एतिराज़ बि साम्हूं आया जेके अञा ताईं जारी आहिनि। पर काल्हो को बयानु साम्हूं आयो आहे। हिकु इंटरव्यू दौरान वज़ीर आज़म साहिब इहा ॻाल्हि कई आहे त इलेक्शन पंहिंजे वक़्त ते थींदा, देरि जो को जवाज़ न आहे। पर उते ई उन्हनि इहा ॻाल्हि बि कई आहे त जेको इलेक्शन थींदी उहा इलेक्शन नई आदम ॻणप मुताबिक़ थींदी। यानी हिकु भेरो ॿीहर इन बयान खां पोइ नाज़रीन नओं बहस छिड़ी वियो आहे त छा वज़ीर आज़म साहिब जेका ॻाल्हि कई आहे छा उहो मुमकिन आहे, जेको टाइम आहे उन में मुमकिन आहे। आइनी तरमीम जो बि ज़िक्र थिए पियो, इहो बि त ज़िक्र ज़रूरु थिए पियो त आइनी तरमीम बि हिकिड़े पासे पर जेके हेॾा सारा एतिराज़ साम्हूं आया उन्हनि जो छा थींदो। ऐं गॾोगॾु इन मामले ते बि नाज़रीन खोड़ बहस थिए पियो त इलेक्शन हाणे इन मामले खां पोइ अॻी जेको असांखे नज़र अचे पियो त गुज़िरियल केतिरनि ॾींहंनि खां मशावरत जारी आहे पर अञा ताईं हिन वक़्तु ताईं को फ़ैसिलो न पियो थिए निगरान सेटअप जो त छा हीअ जेका नओं बयानु साम्हूं आयो आहे हीअ नओं मामिलो इन शइ अञा वधीक मुंझाए छॾींदो। छा थियणु वञे पियो, छा इलेक्शन पंहिंजे टाइम से थींदा न थींदा। अॼोके प्रोग्राम में नाज़रीन उन ते गुफ़्तगू थींदी। वज़ीर आज़म साहिब इहा बि ॻाल्हि कई त हाणे जेका बॉल आहे उहा इलेक्शन कमीशन जे कोर्ट में आहे। इलेक्शन कमीशन जो स्वाबदेद आहे त इलेक्शन जे हवाले सां छा मामला ॾियनि था। बाक़ी जेको ॻणप वारो मामिलो आहे असीं CCI में वेंदासीं, पोइ CCI में जेको फ़ैसिलो थींदो उन तहत मामला अॻियां वधंदा। उनखां सवाइ जीअं मूं ज़िक्र कयो त हीअ त बयाननि ऐं फ़ैसिलनि जे हद ताईं मामिलो, पर उन हिकिड़ी जेका कानून साज़ी थिए पई तूफ़ानी रफ़्तार सां हीअ हुकूमत वींदे वींदे कानून साज़ी करे पई ऐं अव्हांखे बि ज़रूरु हैरानी थींदी ॿुधी इहो त नाज़रीन रुॻो 2 ॾींहंनि जे अंदरि क़ौमी असैम्बलीअ मां हिन हुकूमत 53 बिल पास कराया आहिनि। तड़तकड़ में जेके हीअ बिल पास थिया आहिनि उन हवाले सां ख़ुदि जेके ऐवान अंदरि वेठल माण्हू आहिनि लेजिस्लेटर्स आहिनि उन्हनि खे बि एतिराज़ आहिनि, तनक़ीद बि थिए थी पर हीअ बिल पास बि थियनि था। इहे बि अहिड़ा बिल आहिनि त कुझु त अहिड़ा बिल हुआ जेके हिसो ई न हुआ एजेंडा जो, उन हूंदे बि उहे बिल पास थी विया। जंहिंखां पोइ जेको ॿियो मरहलो आहे सेनेट में आहिस्ते आहिस्ते उहे बि अचनि पिया। 27 जुलाई ते नाज़रीन क़ौमी असैम्बली मां 24 बिल मंज़ूरु कया विया ऐं 28 जुलाई ते हिकु ॾींहं खां पोइ क़ौमी असैम्बलीअ मां 29 बिल मंज़ूरु थिया। गुज़िरियल ॾींहुं यानी 1 ऑगस्ट ते नाज़रीन 2 ऑगस्ट ते असीं ॾिठोसीं त जेको हिकिड़े ॾींहं में 6 बिल ॿिया मंज़ूरु कया विया। ऑफिशियल एक्ट तरमीमी बिल जेको एजेंडा जो हिसो ई न हो, आर्मी एक्ट तरमीमी बिल जेको एजेंडा जो हिसो ई न हो, उन्हनि समेत नाज़रीन केतिरा ई बिल आहिनि ऐं अॼु बि इहो सिलसिलो जारी रहियो आहे। क़ौमी असैम्बली जो इजलास जारी रहियो ऐं उन में अॼु बि मुख़्तलिफ़ बिल आया। पैमरा तरमीमी बिल उहो बि अॼु पास थियो ऐं जेको हीअ ऑफिशियल एक्ट तरमीमी बिल हो उनखे वठी करे तमामु घणी तनक़ीद थी, एतिराज़ थिया। उनखां अॻु पुरतशदद इंतिहा पसंदी वारो बिल उहो बि तनक़ीद जो निशानो उनखे बि बणायो वियो। पर बहरहाल जेका हीअ तूफ़ानी रफ़्तार नज़र अचे पई हुकूमत, छा हुकूमत खे पाण बि अंदाज़ो आहे त इन जा असर कहिड़ा हूंदा, जा नतीजा कहिड़ा निकिरंदा। छाकाणि त माज़ी में जॾहिं अहिड़ी प्रैक्टिस थी आहे उन जा नतीजा जिन उहा कानून साज़ी कई आहे उन्हनि खे वधीक भुॻिणा पिया आहिनि। नाज़रीन हीअ बि हिसो हूंदो प्रोग्राम जो ऐं जेका समूरी सूरत हाल आहे उन ते बि ज़रूरु अॼोके प्रोग्राम में असीं फोकस कंदासीं। मूंसां गॾु जेको पैनल मौजूदु आहे उनजो तारुफ़ असां कराईंदसि। कराची स्टूडियो में मूंखे जॉइन कयो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सीनियर अॻवान आहिनि
डॉक्टर करीम ख्वाजा साहब मूंसां गॾु हिते मौजूदु आहिनि। सेनेटर करीम ख्वाजा साहब तव्हांखे भली कार चवां थी प्रोग्राम में। कराची स्टूडियो में नाज़रीन नामियारा कानूनदाननि तज़िया निगारनि बैरिस्टर ज़मीर हुसैन साहब मूंसां गॾु हिते मौजूदु आहिनि। ज़मीर साहब तव्हांखे बि वेलकम कयां थी। कंवर दिलशाद साहब नाज़रीन सेक्रेटरी रहिया आहिनि अॻोड़ा इलेक्शन कमीशन जा ऐं हाणे जेका पंजाब जो निगरान सेटअप आहे उन में नाज़रीन कानून बाबति जेका वज़ारत आहे उनखे ॾिसनि पिया, उनखे हेड करनि पिया। कुछ देर खां पोइ उहे मूंखे जॉइन कंदा प्रोग्राम में। ऐं मियाँ अज़ीम साहब मुस्लिम लीग नून सां जो तालुक़ु आहे उहे पिणु प्रोग्राम जो हिसो हूंदा। अव्हांखे भली कार चवां थी हिन प्रोग्राम में। ऐं करीम साहब अव्हांजी इजाज़त सां बैरिस्टर ज़मीर साहब खां आगाज़ कयां थी गुफ़्तगू जो। ज़मीर साहब खोड़ मामला आहिनि, कुझु मूं इंट्रो में ज़िक्र कयो पर इंट्रो मुंहिंजो डिघो थी वियो, पर मामला एतिरा आहिनि ऐं एतिरा अहम आहिनि जो ज़िक्र करणु बि जेकॾहिं ज़िक्र न कजे हा त उहो बि मुनासिबु न हुजे हा। जेको अव्हांजी जेका फील्ड आहे उन ते उन मुताबिक़ जेकॾहिं ॻाल्हाइजे सभिनी मामलनि खे हिकिड़े पासे रखी जेका तूफ़ानी रफ़्तार आहे अव्हांखे का मंतक सम्झ में अचे पई। जेतोणीकि माज़ी में असांखे इहा प्रैक्टिस नज़र आई आहे पर हिन वक़्तु हीअ हुकूमत जेका ॼाणाए थी जमहूरी हुकूमत बि आहे, असांखे अवाम जो अहसासु बि आहे, जमहूरीअ जो अहसासु बि आहे, हिन ई साल आइन जी गोल्डन जुबली बि आहे, त हीअ कीअं सम्झ में अचे पियो, मंतक का सम्झ में अचे पई? सभु खां पहिरियों मां मशकूरु आहियां अव्हांजो ऐं जेतिरे क़दुरु तव्हां तफ़सीली रोशनी विधी आहे उन खां पोइ मां जेकी गुंजाइश आहे उहा पूरी करण जी कोशिशि कंदुसि। अर्ज़ु इहो आहे त हालात जेके आहिनि उहे अहिड़ी तरह जा थी विया आहिनि त हिते अपोज़िशन जेकी आहे उहा ऐं प्लस में जेकी ही इज्तिमाही हुकूमत चइजे जेकी PDM जी आहे सभु पार्टियूं उहे सभु पंहिंजे जेको आहे एग्ज़िस्टेंस जे लाइ जफ़ाकशी कनि थियूं पियूं ऐं हुकूमत हूंदे बि ॾिठो वञे थो त बेबसी जो शिकार आहे। हाणे बेबसी छो आहे उन्हनि जी, उहा हिकु त सियासी हितां जो जेको माहौल थी वियो आहे ऐं कंपोज़िशन थी विया, ॿी जेके इदारनि जो पाण में तसादुम ऐं जेको बि इदारो हिकु इदारे जे जेको आहे डोमेन खे तस्लीब करण जे जाइ ते उन में मुदाख़लत थो करे त पोइ हाणे छा आहे त हुकूमत छा कंदी। सवाल इहो आहे त उन्हनि खे पंहिंजी जेको आहे सो एग्ज़िस्टेंस खे रखण जे लाइ पंहिंजी जेका एग्ज़ेक्टिव जेकी अथॉरिटी आहे उनखे क़ाइमु रखण जे लाइ या पंहिंजी अॻिली इलेक्शन जे लाइ या फ्यूचर में बका रखण जे लाइ उन्हनि खे कंहिं न कंहिं जेको आहे सो पोज़ीशन्स ते अचिणो आहे, कंहिं न कंहिं मामलात जो सहारो वठिणो आहे। ऐं हीअ जेकी लिटिगेशन्स जेके तव्हां ॾसियो था त कानून साज़ी जी भरमार आहे ऐं इहो पाकिस्तान में का न थियण वारी ॻाल्हि कान्हे। माज़ी क़रीब में बि ॾिठो वियो त 57 लिटिगेशन्स 58 हिकु ॾींहं में थी चुकियूं हुयूं। उनजो सबबु छा हूंदो आहे त हिते अवामी राय जे हिसाब सां लिटिगेशन्स घटि थींदियूं आहिनि, पर जेको पॉलिटिकल असांजो जेको सिस्टम आहे ऐं उहो जॾहिं हुकूमत में ईंदो आहे त पोइ उहो पाण खे सिक्योर करण लाइ पंहिंजे फ्यूचर खे सिक्योर करण लाइ कानून साज़ी जे तरफ़ घणो वेंदो आहे। हाणे हिन वक़्तु बि इहा ई सूरत हाल त मुल्क में इक़्तिसादी, समाजी, सियासी ऐं जेको आहे सो लॉ इन्फोर्समेंट जी जेकी सिचुएशन बीठी आहे उन में हाणे को बि जेकॾहिं एग्ज़ेक्टिव अमल कनि था त उहो कंहिं न कंहिं तरीक़े सां उन्हनि जो इम्प्लीमेंट नथो थिए। हाणे जेको इहो बाक़ी अथॉरिटीज़ आहिनि उहे कंहिं न कंहिं सोर्सिस सां कंहिं न कंहिं तरीक़े सां उन में इंटरप्ट था कनि। नतीजतन छा थो थिए त पोइ उहे जेको आहे सो इन कानून साज़ी जो सहारो वठंदे पाण खे मज़बूत कनि था ऐं उन्हनि अॻिलनि जेके इंटरप्ट करण वारियूं अथॉरिटीज़ आहिनि उन्हनि खे हिकिड़ो मैसेज था ॾियनि त बाबा तव्हां जेकॾहिं असांखे कमु करणु नथा ॾियो त असीं हीअ कानून साज़ी कंदासीं। हाणे इलेक्शन कमीशन जीअं जेको आहे सो पहिरियों पंहिंजा पावर एक्सरसाइज़ कया, सुप्रीम कोर्ट उन्हनि में जेको आहे मुदाख़लत कई, नतीजतन उन जे जेको आहे सो सेक्शन 57, 58 में तरमीम करे उनखे एम्पावर कयो वियो। 9 मई वारो वाक़ियो थियो, उन खां पोइ जेको एजेंसीज़ ऐं असांजे डिफेंस वारे इदारनि जेको कुझु करणु चाहियो उन्हनि जे लाइ जॾहिं हिकिड़े हर्डल्स आया त लिहाज़ा हाणे जेको ऑफिशियल सीक्रेट एक्ट आहे ऐं आर्मी एक्ट आहे उन में हंगामी तरमीम करे इहा शइ कई वई त जेके लॉ इन्फोर्समेंट जी जेके असांजी एजेंसीज़ आहिनि उन्हनि खे इन्वेस्टिगेशन जा पावर्स बि ॾिना वेंदा ऐं उहे इन्वेस्टिगेट बि करे सघंदियूं ऐं उन खां अलावा इंक्वायरी बि करे सघंदियूं। त इहे सूरत हाल या अहिड़े जेके मामलात थियनि था पिया उहे इन जे करे था थियनि त ॿियो ऑप्शन अवां वटि या हुकूमत वटि आहे कोन। पोइ जॾहिं ऑप्शन बंदि थींदा आहिनि त पोइ बंदि कलीअ में वञण खां पहिरियों माण्हू छा कंदो आहे, हथ पेर हणंदो आहे। पोइ हाणे इहे ई था चवनि त हिन दौर में जेकॾहिं असीं हुकूमत में वेहंदे करे बि कंहिं बि धुरनि जी या कंहिं बि इदारती तौर ते असीं जेको आहे कमु न करे सघिया आहियूं त लिहाज़ा जेकी असांजी ईंदड़ हुकूमत अचे
चाहे उहा कोलिशन गवर्नमेंट हुजे या कंहिं बि पार्टी जी, त कम अज़ कम उन्हनि जे लाइ हिकिड़ो रास्तो हमवार हुजे जेके अॻिते अची करे रिट खे क़ाइमु करे सघनि ऐं अहिड़ा जहिड़े जेके बाक़ी रियासती इदारनि जूं जेको तसादम वारी सूरत हाल आहे उनखे कंट्रोल करे सघिजे। ठीकु ज़मीर साहब, करीम साहब अवां ॿुधो ऐं ज़ाहिरा अपर हाउस जो अवां हिसो रहिया आहियो ऐं ही जहिड़े मामला थिया पे अवां बि ज़रूरु ॿुधो हूंदो, रज़ा रब्बानी साहब हुजनि या ॿिया ऑनरेबल मेंबर्स हुजनि, उन्हनि इहा ॻाल्हि ते ॻणतीअ जो इज़हार बि कयो, पंहिंजे ॾुख जो इज़हार बि कयो त पार्लियामेंट जो पोइ छा किरदारु वञी बचंदो जेकॾहिं मेंबर्स खे ख़बर ई न हुजे त एजेंडा में आहे छा, ऐं वरी एजेंडा जी जेकॾहिं कॉपियूं उन्हनि खे मिलनि त उहे मामला साम्हूं अची वञनि जेके एजेंडा जो हिसो ई न हुजनि, त पोइ पार्लियामेंट जो छा किरदारु बचे थो? ॾिसो, क्लासिकल ऐं रिवायती अंदाज़ में त इहो आहे त बुक्स जे हिसाब सां जेके चीज़ूं थींदियूं आहिनि सेनेट में या नेशनल असेंबली में, उहो एजेंडा ते ईंदी आहे, उहो वरी डिस्कस थींदी आहे, पोइ राय शुमारी थींदी आहे, पोइ वरी वेंदी आहे स्टैंडिंग कमेटी में, उते डेलिब्रेशन्स थींदियूं आहिनि, पोइ उतां जेके बि फ़ैसिला थींदा आहिनि वरी एट द एंड पार्लियामेंट में ईंदी आहे। इहो हिकिड़ो रिवायती अंदाज़ आहे। ॿियो इहो आहे त स्पीकर खे पावर या चेयरमैन सेनेट खे पावर्स हूंदा आहिनि त उहो इनखे कट ऑफ करे आणे सघे थो। इहे रिवायतूं बि प्रीवियसली थियूं आहिनि ऐं थींदियूं बि आहिनि। ऐं साईं जी ॻाल्हि बि सही आहे त आख़िरी ॾींहंनि में इहे जेके पासिंग ऑफ बिल्स जो तादादु वधी वेंदो आहे, इहो बि पाकिस्तान में थींदो रहियो आहे। पर जेको आहे सो मसइलो इहो आहे त हींअर इलाही चीज़ूं जेके थियनि पियूं उन में रज़ा रब्बानी या ॿियनि जेके इज़हार कयो आहे उन्हनि को ग़लति कोन कयो आहे, पर इलाही अहिड़ी चीज़ूं आहिनि जेके टेलीविज़न ते माण्हू नथो ॻाल्हाए सघे ऐं डिस्कस नथो करे सघे, ऑफ द रिकॉर्ड करे सघे थो, पर इहो अनफॉर्चुनेट आहे। ऐं एट द एंड इहो ई चवंदुसि दैट इज़ वेरी अनफॉर्चुनेट। पर हाणे पाकिस्तान में इहे शयूं हलनि पियूं ऐं हुनखे दुरुस्त करणु ज़रूरी बि आहे ऐं उहो दुरुस्तगी जे लाइ बि त जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उन्हनि खे ई फ़ैसिला करणा हूंदा आहिनि। पर एट द एंड ऑफ द डे चीज़ुनि खे हलणु खपे। एट द एंड ऑफ द डे पार्लियामेंट इलेक्शन ऐं जेको आहे सो डेमोक्रेसी कंटिन्यू थिए। जेतोणीनि में डिफेक्ट्स या फ्लॉज़ पंहिंजी जाइ ते हुजनि था, पर इन जी उहो डिक्टेटरशिप मार्शल लॉ जो मुतबादिल कोन्हे। त पोइ असांखे मिड़ी इंसान खे ज़िंदा रखिणो आहे त केॾी महिल सर्जरी करे कमु हलाइणो वेंदो आहे, केॾी महिल ॿांह कटिबी आहे, केॾी महिल पेर कटिबो आहे, पर शयुनि खे हलाइणो आहे। त फ्लॉज़ ऐं तनक़ीद ऐं जेके बि शयूं जंहिंसां असां डिसएग्रीमेंट्स कयूं, पर एट द एंड ऑफ द डे कि पार्लियामेंट इलेक्शन वक़्त ते जेकॾहिं हलाइणो आहे कम खे, त पोइ जेके पहिरियां वेठल आहे उन्हनि में उन्हनि खे छो मोकिलियो वियो घर ऐं पोइ फ़र्क़ु कहिड़ो रहिजी वेंदो? ॾिसो, पहिरियां वारनि हिकिड़ो हूंदो आहे न ख़ुदकुशी करणु। ॾिसो, अगरि असां हिनखे ईअं वठूं, मां एज़ अ डॉक्टर चवां थो त इमरान ख़ान वटि त हर चीज़ पई हुई न, नेशनल असेंबली हुई, पंहिंजो पंजाब हो, KP हो, माना हुन त ख़ुदकुशी कई न वञी करे। नेशनल असेंबली मां छो निकितो, पंजाब मां छो निकितो, KP मां छो निकितो? उहो इन सुसाइड कयो। कंहिं सलाह ॾिनी मूंखे ख़बर न आहे। जंहिं बि सलाह ॾिनी उहो त पाण खे बि हुन नुक़सानु पहुचायो, PTI खे बि नुक़सानु पहुचायो, डेमोक्रेसी खे डायरेक्ट इनडायरेक्टली नुक़सानु पहुचायो। इन में को शक न आहे कि इमरान ख़ान जो स्टिल सेंट्रल पंजाब में वोट बैंक आहे, इंटेक आहे। उनजो पश्तूनख्वा में बि उनजो वोट बैंक आहे, उहो बि इंटेक आहे। ऐं आउं एज़ अ डेमोक्रेट सम्झां थो त इलेक्शन्स थियनि, फेयर थियनि इलेक्शन्स, ऐं हर को पार्टिसिपेट करे, जेको खटी अचे। पर हीउ जेको करीम साहब हाणे जेको नओं बहस छिड़ियो आहे, ख़ासि करे वज़ीर आज़म साहब जे बयान खां पोइ, इन ते बि तफ़सीली गुफ़्तगू कंदासीं। नाज़रीन, मूंखे प्रोग्राम में मियां अज़ीम साहब मुस्लिम लीग नून जा सीनियर अॻवान आहिनि, उन्हनि पिणु वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे, ऐं कुंवर दिलशाद साहब मूंखे जॉइन कयो आहे, पंजाब जा कानून वारा वज़ीर आहिनि ऐं अॻोणा सेक्रेटरी इलेक्शन कमीशन बि रहिया आहिनि। मूंसां गॾु कंवर साहब मौजूद आहिनि फ़ोन लाइन ते। कंवर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम साहब, बहुत शुक्रिया आपके वक्त का प्रोग्राम में।
बताइएगा आज जो सूरत हाल है, सारे बयानात, सारे मामलात एक तरफ, लेकिन जो वज़ीर आज़म साहब का कल का बयान है उसने फिर से एक बड़ी जो सूरत हाल है उसमें कन्फ्यूजन पैदा कर दी है। वज़ीर आज़म साहब कहते हैं कि इसमें कोई जवाज़ नहीं बचता कि इलेक्शन में डिले होगा, इलेक्शन अपने टाइम से होंगे, लेकिन वो होंगे नई आदमशुमारी के तहत। अब ये कैसे मुमकिन होगा? कितने ये जो अभी जो मौजूदा वक्त है इसमें मुमकिन हो पाएगा? आप क्या कहेंगे? देखिए, वज़ीर आज़म साहब ने जो बात फरमाई है कि ये नई मरदमशुमारी पे इंतखाबात होंगे, तो वहाँ वज़ीर आज़म साहब पर यह भी जिम्मेदारी आईनी और कानूनी तौर पर आयद हो गई है कि वो बतौर चेयरमैन मुश्तरका मफादात कौंसिल का इजलास तलब करें, क्योंकि मुश्तरका मफादात कौंसिल जिसमें चारों सूबाई वज़राए आला शामिल होते हैं, तो उनकी शिरकत जो है वो लाजमी होती है कानूनी तौर पर, आईनी तौर पर। तो उनका इजलास तलब करें और मुश्तरका मफादात कौंसिल जो है अगर मंजूरी दे देती है कि जनाब जो नई डिजिटल मरदमशुमारी इसके तमाम नताइज महकमा शुमारिया डिवीजन ने तैयार किए हुए हैं और मुकम्मल फाइनल स्टेज पर पहुंच चुके हैं, तो उसका गजट नोटिफिकेशन जारी कर दें। अब अगर वफाकी हुकूमत मुश्तरका मफादात कौंसिल की सिफारिशात पर गजट नोटिफिकेशन जारी कर देती है, तो फिर इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान आइन के आर्टिकल 51 और उसकी सब सेक्शन 5 के तहत आज से 9 हल्का बंदियां करवाने का मिजाज है, उस पर कानूनी जिम्मेदारी है कि वो फिर आज से 9 हल्का बंदियां मुकम्मल करें। जिस तरह के प्राइम मिनिस्टर साहब फरमा रहे हैं कि नई मरदमशुमारी के तहत इंतखाबात हो रहे हैं, तो सबसे पहले मुश्तरका मफादात कौंसिल से मंजूरी हासिल करें, जिस पर सिंध और बलूचिस्तान के वज़राए आला को मुकम्मल तहफ़्फ़ुज़ात हैं और वो एतराज़ात भी कर रहे हैं, और मुत्तहिदा कौम पाकिस्तान जो है उनके भी शदीद एतराज़ात हैं। इन हालात में मरदमशुमारी का नोटिफिकेशन कैसे किया जाएगा? अगर मरदमशुमारी का नोटिफिकेशन नहीं होता तो फिर इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान कानून के तौर पर, कानूनी और आईनी तौर पर पुरानी हल्का बंदियां जो 5 अगस्त 2022 को मुकम्मल हो चुकी थी और जो 2017 की मरदमशुमारी की बुनियाद पर इंतखाबात का शेड्यूल जारी कर देगा। तो ये है मामलात आपके सामने मौजूद हैं। अब अगर 90 दिन की, अगर चंद रोज पहले असेंबली डिसॉल्व होती है तो 90 दिन, अगर 12 अगस्त को पूरे 5 साल मुकम्मल करने पर तहरीर होती है तो 60 दिन। अब ये हुकूमत का और इलेक्शन कमीशन के दरमियान मामला चल रहा है कि क्या करें। अगर पहले असेंबली डिसॉल्व करते हैं तो 90 दिन और पूरा मुकर्रर दिन पर करते हैं तो 60 दिन, लेकिन अगर मुश्तरका मफादात कौंसिल इस पर एग्री हो जाती है, रजामंद हो जाती है कि हम नोटिफिकेशन जारी कर देते हैं, तो फिर ये 4 महीने हल्का बंदियां कराने में लगेंगे, जिसके तहत इलेक्शन जो है 2-2.5 महीने ताखीर का शिकार हो सकते हैं। 2-2.5 सारे मामला ज़ेरे गौर हैं और प्राइम मिनिस्टर साहब ने जो कल अंदिया दिया था वो साथ वो ये हुक्म जारी कर देते कि जी हम मुश्तरका मफादात कौंसिल के इजलास में फैसला करेंगे। ठीक। तो बहरहाल वज़ीर आज़म पाकिस्तान के उन्होंने जो फरमाया तो आईन और कानून की रोशनी में कहा है, तो लेकिन सबसे पहले अहम बात यह है कि मुश्तरका मफादात कौंसिल से नई डिजिटल मरदमशुमारी का गजट नोटिफिकेशन मंजूर करवाएं। ठीक। कंवर साहब ये भी ज़रूर बताइएगा कि आपको ज़रूर याद होगा कि इंटीरियर मिनिस्टर साहब ये कह चुके थे कि जो इलेक्शन होंगे वो पुरानी मरदमशुमारी के तहत होंगे, और ये भी कहा गया कि नई मरदमशुमारी के नताइज को नोटिफाई नहीं किया जाएगा। और उसके बाद फिर अचानक से ये कल बयान आना बहुत सारे तहफ़्फ़ुज़ात, बहुत सारे ख़दशात को जन्म दे रहा है कि इलेक्शन के हवाले से फिर क्या सोचा जा रहा है, और फिर जो इलेक्शन को लेकर, इलेक्शन की ताख़ीर को लेकर जो मुख्तलिफ़ अफ़वाहें थी, क्या वो दुरुस्त थी कि हुकूमत वाकई अब कोई जवाब ढूंढ रही है ताकि इलेक्शन वक्त पर ना हो? नहीं, इसमें बड़ी बात यह है हुकूमत के पास जवाब तो सिर्फ 4 महीने ही, ज्यादा से ज्यादा 4 महीने में नहीं, 3 महीने तो ज़ाहिर है इलेक्शन कमीशन के पास आईनी इख्तियारात है 90 दिन के, लेकिन अगर ये डिजिटल मरदमशुमारी का नोटिफिकेशन हो जाता है तो 2 महीने और आगे बढ़ा लें, तो ये ज्यादा से ज्यादा जनवरी के दूसरे हफ्ते में इंतखाबात हो जाएंगे। चूंकि मरदमशुमारी के
के बाद तो फिर हल्का बंदियां कराना तो कानून में लिखा हुआ है, आइन में लिखा हुआ है, तो ये तो करना पड़ेगा। लेकिन इलेक्शन ताखिर तो हो जाएंगे 2-2.5 महीने, लेकिन गैर मुआयना मुद्दत के लिए इलेक्शन जो है उसका मुलतवी होना या ना होना ये नामुमकिन नजर आता है हमारे नजरिया में, हमारे ख्याल में, हमारे तजिए में। लेकिन सबसे बड़ी अहम बात यह है कि 2-2.5 महीने इलेक्शन ताखिर का शिकार हो सकते हैं अगर डिजिटल मरदमशुमारी का नोटिफिकेशन हो जाएगा। ठीक है, जैसे आपने फरमाया, देखो जी सियासी जमातों के या वज़रा के बयानात, तरजीहात वक्त के साथ साथ बदलती रहती है। ये एक सियासतदान को कैद आजम मोहम्मद अली जिन्ना जैसे सियासतदान नहीं है जो एक दफा उन्होंने कह दिया उसी पर क्याम रहे। ये तो बदलते रहते हैं, स्टेटमेंटें बदलती रहती हैं। बकौल इमरान खान के यू टर्न लेना सियासतदान की शान है, तो ये यू टर्न कह दें या तरजीहात बदल दें, ये इन सियासतदानों का शुरू से वतीरा रहा है कि हर मौके पर अपने सियासत बदलते रहते हैं। लेकिन कानून आइन की नजर में ये है कि अगर डिजिटल मरदमशुमारी का नोटिफिकेशन हो जाता है तो फिर इलेक्शन 2-2.5 महीने ताखीर का शिकार हो सकते हैं। ठीक, कौन साहब एक और नुक्ते पर भी रोशनी डालिएगा। आपने फरमाया और जाहिर है कि जो CCI का इजलास होगा उसमें अक्सरियत राय नहीं बल्कि इत्तफाक राय को मद्देनज़र रखा जाएगा, तो फिर ये तो बड़ा वाज़े है। आपने भी जिक्र किया सिंध है या बलूचिस्तान है, बड़ा ओपनली उन्होंने जब से आगाज़ हुआ सेंसस का और उसके एंड होने तक ये तहफ़्फ़ुज़ात और ख़दशात सामने आते रहे। तो अगर कोई एक मेंबर भी वहाँ पर अपना एतराज़ रखता है तो फिर उस सूरत में क्या होगा? देखिए पंजाब और सूबा खैबर पख्तूनख्वा के वज़राए आला को तो कोई तहफ़्फ़ुज़ नहीं है, उन्हें तो मरदमशुमारी पर एतराज़ नहीं किया और दुरुस्त साबित कर दिया, खामोश है। सिंध और बलूचिस्तान बड़ी इम्पोर्टेंट हामिल है। अब अगर वो सिंध का वज़ीर आला, बलूचिस्तान का वज़ीर आला इस पर इत्तफ़ाक़ राय नहीं करता तो फिर वफाकी हुकूमत भी मरदमशुमारी का डिजिटल जो है वो नोटिफिकेशन जारी नहीं करेगी। जो वज़ीर आज़म का तो कास्टिंग वोट ही है ना, बाकी दो ही तरफ हो गए, तो वो किसी के एतराज़ नहीं है। लेकिन चूंकि जैसे हमें सियासत कराची के अहम रहनुमाओं बिलखसूस खालिद मकबूल सिद्दीकी, डॉक्टर फारूस्तार और इसी तरह अपने कमाल मुस्तफा कमाल की जो हमने प्रेस कॉन्फ्रेंस सुनी है, तो उसमें तो उन्होंने बड़े शदीद तहफ़्फ़ुज़ात का इज़हार किया है। तो मुमकिन है कि मुश्तरका फसाद कौंसिल का इजलास ही ना हो, मुमकिन है। जब हालात गवर्नमेंट तो देख रही है ना कि हमारी वहाँ मुखालफत होनी है, उसकी सुनकी हो जाएगी, बेहतर यह है कि इसको ना कराएं। मुश्तरका फसाद कौंसिल की इजाजत के बगैर गज़ट नोटिफिकेशन नहीं हो सकता। ये मुआहदा हुआ था मार्च 2021 में, जिसमें उस वक्त के वज़ीर आज़म और चारों सूबाई वज़ीर शामिल थे। उसमें यह मुआहदा हुआ था कि जब नई डिजिटल मरदमशुमारी हो जाएगी उसकी मंजूरी मुश्तरका मफादात कौंसिल देगी, तो उनकी मंजूरी लाजमी है। मुश्तरका मफादात कौंसिल भी आईनी इदारा है। तो बहरहाल आप इंतजार फरमाएं, 2-4 दिन देख लेते हैं कि मुश्तरका मफादात कौंसिल का इजलास होता है नहीं होता, तो इसके बाद फिर आप एक प्रोग्राम करें, उसका फिर रिएक्शन क्या हुआ उसको हम बात कर लेंगे। फिलहाल तो हमें मुश्तरका मफादात कौंसिल के इजलास का इंतजार करना चाहिए। ठीक, एक आखिरी सवाल कौन साहब, इलेक्शन कमीशन का सारी सूरत हाल में क्या किरदार देख रहे हैं आप? इलेक्शन हो जाएंगे, इलेक्शन तो 2-4 महीने एक्सटेंड हो जाएगा ना, उससे ज्यादा तो नहीं होंगे। वो तो मैंने अर्ज कर दिया ना आपसे, लेकिन सर अब सबकी नजरें मुश्तरका मफादात कौंसिल पर लगी हुई। ठीक कौन साहब, बहुत शुक्रिया आपके टाइम का प्रोग्राम के हवाले से। नाज़रीन, मियां अज़ीम साहब इस वक्त अगर मौजूद हैं। मियां साहब, आपने सुना कमर दिलशाद साहब का मौक़िफ़, क्या कहेंगे? पहले तो ये खबर सुना दें कि प्राइम मिनिस्टर साहब का बयान कल आ गया, अब कब हो रहा है CCI का इजलास? देखिए, अभी जो भाई साहब फरमा रहे थे कि मुश्तरका जो इजलास होना चाहिए, पहली तो ये बात है कि इस वक्त जो हुकूमत है, मैं ये समझता हूँ ये तो एक नेशनल हुकूमत है PDM की शक्ल में, और सारे जो पाकिस्तान के अंदर ये 15 महीने में जो भी काम हो रहे हैं ये बिल्कुल पूरे पाकिस्तान की तमाम पार्टियों की मशावरत के साथ हो रहे हैं। और जहाँ तक इलेक्शन की बात है नई मरदमशुमारी के साथ, देखें नई मरदमशुमारी तकरीबन 80% 70% तो वो कंप्लीट है। हल्का बंदियाँ जहाँ पे होनी है, एक जो कानूनी प्रोसेस है, अगर सारी पार्टियां इस बात के ऊपर मुत्तफिक होती हैं और अपनी राय देती हैं, मुत्तफिका राय देती हैं अक्सरियती राय के साथ,
तो बिल्कुल फिर उस राय को कायम करना चाहिए और जो नई मरदमशुमारी है उसके मुताबिक इलेक्शन होने चाहिए और उसका जो आईनी प्रोसेस है वो भी कंप्लीट होना चाहिए। तो हम तो 15 महीने के अंदर हमने तो पुराना पाकिस्तान हम ढूंढ रहे हैं कि पुराना पाकिस्तान कहाँ खो गया। हमने तो कोई नए पाकिस्तान का तो ऐसा कोई बयानिया दिया ही नहीं है। तो बात यह है कि देखें चंद दिन रह गए हैं हमारी हुकूमत को, तो ये पूरे पाकिस्तान के अंदर सारे पाकिस्तान को, पूरी दुनिया को पता है कि पाकिस्तान के अंदर ये जो 15 महीने की हुकूमत आई है, तो ये मैं ये समझता हूँ ये पाकिस्तान की तमाम पार्टियों को एक दूसरे को समझने का मौका मिला है, पाकिस्तान को आगे लेके जाने का मौका मिला है और पाकिस्तान के जो मसाइल, इंटीरियर एक्सटीरियर मसाइल हैं, उनके ऊपर सब पार्टियां सर जोड़ के बैठ के उनको देखने का मौका मिला है। तो मैं ये समझता हूँ कि इस वक्त कोई भी ऐसी बात करनी कि चाहे मियां नवाज शरीफ साहब हों या पार्टी दूसरी पार्टियों के सरबराह हों, कोई ऐसी बात किसी पार्टी के अंदर ये मौजूद नहीं है कि जो पार्टियां पाकिस्तान के मफाद को सामने ना रखते हों, अपने मफाद को उन्होंने सामने रखा हो। तो जहां तक इलेक्शन की हम बात कर रहे थे कि इलेक्शन डिले हो जाएंगे कुछ 2-4 महीनों के लिए, तो वो तो देखें सारे इख्तियारात जो हैं वो तो इलेक्शन कमिश्नर के पास हैं। तो वो इलेक्शन की डेट देनी, अगर हम 12 तारीख से पहले जाते हैं तो जाहिर बात है फिर कानून के अंदर जो 90 दिन का एक प्रोसेस है वो आ जाएगा, नहीं तो 60 दिन का आएगा। हाँ, एक जो इस वक्त बात अब डिबेट हो रही है कि क्या इलेक्शन नई मरदमशुमारी में होने चाहिए या कि पुरानी मरदमशुमारी में होने चाहिए। तो देखें जहां तक राना सनाउल्लाह साहब की भी बात की गई, अभी मेरे भाई ने की है और आपने भी की है कि राना साहब ने स्टेटमेंट दी थी कि पुरानी मरदमशुमारी के ऊपर ही इलेक्शन होंगे। तो देखें राय देनी, अपनी राय देनी, मीडिया के सामने राय देनी या पार्लियामेंट के अंदर देनी या किसी इजलास में देनी, ये हर बंदे का राइट है कि वो अपनी राय दे सकता है। तो मियां मोहम्मद शहबाज शरीफ साहब ने भी अपनी राय दी है, तो एक राय को वो राय देना हर एक का हक है, वो राय जो है वो जाहिर बात है। थोड़ा यहाँ पर मियां साहब क्लियर कर दीजिएगा थोड़ा वाज़ह कि किसको जाती राय समझा जाए, जो राना सनाउल्लाह साहब ने कहा था या जो कल प्राइम मिनिस्टर साहब का बयान आया है? देखें बात यह है कि हो सकता है, देखें होता यह है कि जब आपस में बैठा जाता है तो मुख्तलिफ चीजों के ऊपर तबादला ख्याल होता है। तो राना सनाउल्लाह साहब ने जो स्टेटमेंट दी है, बिल्कुल उस वक्त देखें अब भी लोग इस शक की निगाह से देखते हैं कि शायद हम लोग इलेक्शन नहीं करवाना चाहते। देखें हम क्यों नहीं इलेक्शन करवाना चाहते, बात जो समझने वाली बात यह है कि किसी भी वजह से हम जो इलेक्शन है वो डिले करना चाहते हैं, उसकी कोई लॉजिक बता दें कि जी हम एज ए नून लीग वाले हम चाहते हैं कि जी इलेक्शन। तो मियां साहब इसकी ये इसी पर तो बात हो रही है लॉजिक की, जो डिलेंस की, कि कल जो बयान सामने आया और ये सिर्फ कल के बयान या उससे पहले राना सनाउल्लाह साहब के बयान तक महदूद नहीं है। शायद पीडीएम ने आपकी इन पार्टीज़ ने बड़ा सीरियस ले लिया उस स्टेटमेंट को खान साहब की कि यू टर्न लेने से बड़ा अजीम लीडर हो जाता है, क्योंकि इससे पहले हम सबको यहाँ पर याद होगा, जो देखने वाले हैं उनको भी ज़रूर याद होगा कि केपी में और पंजाब में इलेक्शन ना करवाने का जवाब जो दिया जाता रहा अदालतों को, वो यही दिया जाता रहा कि क्योंकि एक मुल्क के अंदर मरदमशुमारी की प्रैक्टिस जारी है, इसलिए हम नहीं चाहते कि हम नहीं करवा सकते इलेक्शन, फिर हम चाहते हैं कि उस नई मरदमशुमारी के तहत इलेक्शन हो। फिर जब वो हो जाती है मरदमशुमारी तो उसके बाद कहा गया कि क्योंकि अभी इतना वक्त नहीं बचा या तहफ़्फ़ुज़ात बड़े शो इस पर ज़ाहिर हुए इत्तेहादियों के, दूसरी पार्टीज़ के, इसलिए अब नई मरदमशुमारी पर नहीं करवाए जा सकते। और ख़ुद राना सनाउल्लाह साहब का ये पॉलिसी बयान सामने आया कि पुराने जो नताइज होंगे नए उनको नोटिफाई नहीं किया जाएगा। अब इसके बाद कल एक और बयान सामने आ जाता है। तो हुकूमत कहना क्या चाहती है, करना क्या चाहती है, अभी तक बड़ा अनक्लियर है। देखें आपने जो बात की है मैंने पहले भी आपको तफसील से बताया। देखें कोई इसमें ये उबाम नहीं है कि जो हुकूमत या मुस्लिम लीग नून जो है ना वो इलेक्शन को डिले करना चाहती है। मसला ये है कि यहाँ पे अगर कोई भी चीज़ को
पहले तो ये जो पिछले 2-3 हफ्ते गुजरे हैं वो तो माशी सूरत हाल जो थी उसके ऊपर IMF के जो सारे मामला थे उसमें हम लोग जो थे ना मसरूफ थे। और अब ये जो दिन आए हैं इसमें इंटरम गवर्नमेंट जो बननी है, जो इंटरम वजीर आजम बनना है, जो इलेक्शन कैसे होने हैं, आगे नई मरदमशुमारी पे होने चाहिए, पुरानी मरदमशुमारी पे होने चाहिए। तो ये जो वीक गुजर रहा है, ये जो लास्ट दिन है, ये इसी प्रोसेस के लिए है। यही हमारी मशावरत जो है वो प्रोसेस जारी है। और अभी चाइना का जो एक दौरा हुआ है वो सारा एक प्रोसेस 2-3 दिन में होगा। लेकिन कहने का मकसद ये है कि राना सनाउल्लाह साहब का बयान हो या वजीर आजम साहब का बयान हो, ये दोनों बयान कोई ऐसे नहीं है कि जहाँ पे ये बात सामने आए कि हम इलेक्शन लेट करवाना चाहते हैं। लेकिन ठीक हो गया मियां साहब, इसी बात को आगे बढ़ाएंगे। बैरिस्टर साहब, कोई डिले न पियो थे, एक पासे इलेक्शन भी थे, मर्द आदम गणपति भी करना है, डिले भी न पियो थे, समझ में अचे पियो मांखे ॻाल्हि? अर्ज़ु इहो आहे त मूंखे जेतिरे क़दुरु सम्झ थी पई मियां साहब जेका सम्झाइण चाहिनि पिया त ॾिसो त हिकिड़ो हर सियासी पार्टी पाण खे जेको आहे चार्ज थी पई करे, ऐं जॾहिं को इशू न हूंदो आहे त पोइ इशू ठाहिबो आहे, ऐं इशू खां बग़ैर सियासत हलंदी कान्हे। डॉक्टर साहब वधीक हिनखे सुञाणनि था। त हाणे शायदि हिन वक़्तु जेकॾहिं तव्हां जेके ॿिया मसइला आहिनि ऐं उन्हनि मसइलनि मां जिते तव्हांखे क्रिटिसिज़म थिए थो पियो उन्हनि खे डाइवर्ट करिणो हूंदो आहे त पोइ तव्हां को न को अहिड़ो इशू छॾींदा आहियो जंहिंजी का वुक़त न बि हुजे पर अवाम नास में हिकिड़ो बहस शुरू थी वेंदो आहे। त मुंहिंजो ख़्याल आहे त इहा हिकिड़ी सियासी ट्रिक आहे। बाक़ी उनजो को अहिड़ो कोन्हे मामिलो जेको आहे सो पॉलिसी मैटर हुजे जंहिं ते खणी इहा शइ हुजे। हर पार्टी हींअर इलेक्शन जे ॾींहंनि में कोशिशि कंदी त हुकूमत में रहंदे करे पंहिंजी लाइन ऑफ एक्शन ते वञे। उन में हाणे छा हूंदो त हेॾां गॾु बि वेठा हूंदा ऐं वरी जॾहिं कैंपेनिंग वारो ऐं अवामी सतह ते जॾहिं इहा इलेक्शन जी जेकी मुहिम शुरू थींदी त हिक ॿिए ते क्रिटिसिज़म बि थींदो रहंदो। सो मूंखे इहा शइ लॻे थी पई। बाक़ी प्राइम मिनिस्टर साहिबु जेकॾहिं इनखे इहो चए हा त फ्लोर ऑफ द हाउस, या जेकॾहिं पंहिंजे उन में चए हा त हीअ जेको आहे पॉलिसी मैटर आहे त उहो पोइ जेको आहे सो क़ानूनी तौर ते हिकिड़ी गिरफ़ बि रखे पियो ऐं सवाल बि रखे पियो। बाक़ी जेतिरे क़दुरु तव्हां ॿुधायो त सुप्रीम कोर्ट में या बाक़ी कोर्टुनि में इलेक्शन सां रिलेटेड ई हमेशह इहो ई चवंदा आया आहिनि। हाणे इहो आहे त हर पार्टीअ खे पंहिंजे वोटर्स खे हिकिड़ी एजेंडा बि ॾियणी आहे। उहो पंहिंजा वोट कीअं वठंदो? जीअं हाणे MQM जी ॻाल्हि थी, उहो पंहिंजे वोटर्स वटि वेंदो त उहो चवंदा त पोइ तव्हां हीअ एजेंडा हुई, उन ते तव्हां छा ॻाल्हायो? इन जे करे हू पंहिंजो हिकिड़ो मौक़िफ़ उन वोटर खे ॾेई करे पंहिंजो वोट वठंदा। ऐं जेको उनजी अपोज़िशन थो करे उहो बि पंहिंजी हिकिड़ी एजेंट ते आहे, जेको उनखे एग्री थो करे उनजी बि एजेंडा आहे। बाक़ी रही ॻाल्हि इहा आहे त हिन वक़्तु जेको मुल्क आहे उहो मुतहमिल नथो थी सघे कंहिं बि अहिड़ी जेको आहे सो पोज़ीशन जो, अहिड़े स्टांस जो जिते कंसेंसिस न हुजे। बाक़ी इहे सियासी इशू आहिनि, इहे पिया हलंदा आहिनि ऐं सियासतदाननि जी न का परमानेंट वेड़ हूंदी आहे, न परमानेंट दुश्मनी हूंदी आहे। सो उन जे करे इनखे सियासी तौर ते ॾिसी करीम साहब, सियासी शोशो आहे जेको नज़र अचे पियो। ऐं जीअं असांखे ज़मी साहब ॿुधायो पियो त डाइवर्जन आहे जेके मुख़्तलिफ़ अवामी इशूज़ ऐं ख़ैर जेको काल्ह वॾो हिकिड़ो इशू हो ऐं इन खां पोइ असीं ॾिठोसीं त वाक़ई उहा डिबेट उन में कन्वर्ट बि थी त जेको प्राइम मिनिस्टर साहिब बयानु आयो उन ते थोरो जेकॾहिं ॻाल्हायो त हीअ बार बार तनक़ीद थिए पई त हिन हुकूमत खे IMF सां कयल सभु मुआदा, सभु वाइदा यादि आहिनि, पर आवाम सां जेके वाइदा हीअ इत्तेहादी हुकूमत करे आई उन्हनि जो छा थियो, केरु यादि कराईंदो, उनजो को अहसासु ई कोन्हे। ॾिसो, एट द एंड ऑफ द डे त आवाम खे ई फ़ैसिलो करिणो आहे त कहिड़ी पॉलिटिकल पार्टी खे उहो वोट था ॾियनि ऐं हू कंहिंसां गॾु आहिनि कंहिंसां गॾु कोन्हनि। त एट द एंड ऑफ द डे त उन्हनि खे करिणो आहे। जेसि ताईं इहो आहे त हिकिड़ो आइनी ॻाल्हि आहे त असां इत्तेहादी हुकूमत में ज़रूरु आहियूं, पर के असांजा स्टांस आहिनि जीअं बलूचिस्तान ऐं सूबे सिंध खे कंसेंसस सेंसस ते एतिराज़ात हुआ ऐं वज़ीर आला सिंध 2 खां 3 दफ़ा ख़त बि लिखिया हुआ फेडरल गवर्नमेंट खे, ऑन रिकॉर्ड ते आहे। ऐं नेचुरली उन लाइ CCI जी मीटिंग ज़रूरी आहे ऐं CCI जे बग़ैर चीज़ूं अॻियां कोन थींदियूं। नंबर 1 ॻाल्हि त 2 फेडरेटिंग यूनिट्स खे अगरि एतिराज़ु आहे त पोइ त का चीज़ खड़तेल कोन निकिरंदो। ॿी जेका ॻाल्हि इहा आहे त हाणे
जेको कल थियो वरी अख़बार में पढ़ियो त अॼु नाले CCI मीटिंग या 3rd ते आहे जी या अलाए कॾहिं आहे, आई डोंट नो, जी पर उन ज़रूरी आहे CCI में फ़ैसिलो थियणु। छा जो जॾहिं केयरटेकर गवर्नमेंट अची थी वञे 4 सूबनि में त उते हिकिड़ो सुवालु ज़रूरु उथे थो त छा केयरटेकर खे इहो राइट आहे त फ़ैसिलो कंदे? केयरटेकर खे राइट्स कोन्हनि सेंसस जे हवाले सां या NFC जे मद में। मुमताज़ भुट्टे जेको आहे सो जॾहिं चीफ मिनिस्टर हो केयरटेकर फारूक लगारी जे वक़्त में, तॾहिं NFC जे मद में उन को डिसीशन्स वरिता हुआ, पोइ हुन चयो त मूं कोन्ह कयो आहे। इहो वॾो डिबेट हली हुई। सो हाणे जेकॾहिं जेको बि कुझु करिणो आहे, हींअर बि हिकिड़ो सुवालु उथे थो त CCI में बि पंजाब ऐं KP में जेका गवर्नमेंट आहे उहा केयरटेकर गवर्नमेंट आहे ऐं सिंध में इलेक्टेड गवर्नमेंट आहे। इहो बि हिकिड़ो क्वेश्चन आहे। एनी सिंध जो जेको मौक़ो ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी हिन सेंसस जेके डिजिटल सेंसस ते जेके सवाल निशान उथारियो हो उहो पंहिंजी जाइ ते आहे, रिटर्न में CM साहब जमा करायो। त इहो को हरू कम से कम असांजो स्टांस तमामु क्लियर आहे। IMF जे बारे में, IMF में पाकिस्तान वेंदी रही आहे ऐं पाकिस्तान जे बर्डन हाणे जो कोन्हे, 25-26 दफ़ा विया आहियूं ऐं इहो इलाही डिबेट्स जेके तव्हां ई असीं करे सघूं था, इलाही डिबेट्स नथा करे सघूं फाइनेंशियल इशूज़ ते, इकोनॉमिकल ग्रोथ अवाम सां ज़ुल्म थियो आहे। आमी पाण महांगाई मार्च करे चुका हो। जेके बि इतिहादी पार्टीज़ वेठियूं आहिनि हू जॾहिं मामला हलंदा हुआ त हुन ते एहतजाज कंदे हुन खां टीण ते ज़रदारी साहब सां हिकिड़े दफ़ा कुझु ॾींहं पहिरीं या महीनो पहिरीं हिकिड़ो सुवालु पुछो कयो वियो। उन चयो त बाबा के वज़ारतूं असां वटि आहिनि, उन जा जवाब ॾे असीं आहियूं। हीउ जेको कल जेको 20 रुपया वधाया विया आहिनि उनमें फाइनेंस में त असीं कोन आहियूं पीपल्स पार्टी। असांखे सलाह बि ॾिसो, ॻाल्हि ॿुधो, कैबिनेट में इहो एजेंडा ते कान आई हुई ॻाल्हि कैबिनेट मीटिंग्स में, ऐं अचानक हिननि वधाए छॾियो, गवर्नमेंट वञे पई 8-10 ॾींहं बस साईं। त हाणे इन जे बारे में त असीं चऊं था त जेकॾहिं इहो डिले कनि त बहितर आहे। ऐं इहो जेको हिननि कयो आहे अॼु जेको एसाक डार जो डॉन में लिखियलु आहे स्टेटमेंट आहे, उहो बि हुनजो रिटन स्टेटमेंट कान्हे, पर हू जेको वीडियो जे थ्रू ॻाल्हाए पियो, पर इहो कम से कम कैबिनेट में आणींदा, कैबिनेट डिसीजन करे आहे या इत्यादि जमातुनि सां फ़ैसिलो करे। हाणे जेके कुझु ॾींहं बचिया आहिनि करीम साहब, अव्हां खां पहिरियां सलाह न वरिती वई, पार्टी खां मशावरा न थी ऐं अमी चयो त उहे वज़ारतूं बि असां वटि कोन्हनि, पर हाणे छा हिन फ़ैसिले खे वापसि वठण लाइ को एहतजाज, को आवाज़ को बुलंद कयो वेंदो, को आवाम जा जेके नेचुरली हर पार्टी जंहिंमें मुस्लिम लीग नून हुजे, PP हुजे, का पॉलिटिकल पार्टी त चाहींदी न कि आवाम खे असां रिलीफ ॾियूं, सुभाणे असीं वञूं त असांखे फ़ाइदो थिए, आवाम फ़ाइदो पहुचाए। ऐं जेकर असीं बर्डन विझंदासीं त असां सभिनी खे नुक़सानु थींदो। ईअं त कोन्हे हिकिड़ी पार्टी खे थींदो, असां हिते बि थींदो। त जेके 75 ईयर्स में जेके पॉलिसीज़ ठहियूं आहिनि, 75 ईयर्स में इकोनॉमिकली जेको कुझु थियो आहे ऐं स्ट्रक्चर कोन ठहियो आहे या जेके ग़लतियूं कयूं वयूं आहिनि हर चीज़ में, त उन जा इम्पैक्ट त हाणे थियणा आहिनि न। इम्पैक्ट थियणा आहिनि, पर अव्हां चयो पिया त छाकाणि त उहे वज़ारतूं अव्हां वटि न आहिनि त उनजा असर उन्हनि ते वधीक पवंदा। डेफिनेटली ज़रदारी साहब चई चुको आहे त बाबा के वज़ारतूं असां वटि आहिनि, उनजा जवाब ॾे असीं आहियूं। जेके वज़ारतूं असां वटि कोन्हनि ऐं सलाह मशवरा केरु नथो करे। साहब जवाब देने के लिए तैयार हैं, फिर आप लोग आवाम को डॉक्टर साहब कह रहे हैं कि जो वजारतें हमारे पास हैं उनके जवाब दे हम ज़रूर हैं, लेकिन जो आपके पास है उनके हम नहीं हैं। देखें, हम तो ऐसी कोई स्टेटमेंट नहीं देंगे। मैं ये समझता हूँ कि PDM इस वक्त जो हुकूमत के अंदर तमाम शामिल हैं और तमाम पार्टियां जवाब दे हैं और अवाम के वो बिल्कुल अपने अपने हल्के के अंदर से वो वोट लेकर आए हैं। लेकिन ये जो मुश्तरका हुकूमत, नेशनल हुकूमत है पाकिस्तान के अंदर, यहाँ पे ठीक है इन्होंने अपनी राय दी है, लेकिन मेरी तो राय ये है कि हम सब जवाब दें हैं, जो PDM जो इक़्तिदार में हम बैठे हुए हैं। तो अपनी अपनी मिनिस्ट्री की जहाँ तक बात है तो ये बिल्कुल मिनिस्ट्रियाँ, जहाँ एक मिनिस्ट्री की हद तक बात होगी तो वो बिल्कुल ठीक है, जिसके पास जो मिनिस्ट्री है उसने ही उसका जवाब देना है। लेकिन जब आप ओवरऑल बात करेंगे कि पूरी हुकूमत की कारकर्दगी क्या रही है, तो ये वहाँ पे ये नहीं देखा जाएगा कि एक मिनिस्टर ने ये जवाब दिया या दूसरे ने ये जवाब दिया। वहाँ पे ये देखा जाएगा कि मुश्तरका जो गवर्नमेंट थी इन्होंने पब्लिक के लिए क्या किया है।
तो ये इस हद तक तो इनका बयान बिल्कुल, इनकी बात ठीक है कि जो मिनिस्टर है वो अपनी मिनिस्ट्री का जवाब देगा, लेकिन जब हुकूमत की बात आएगी तो पीडीएम पूरी हुकूमत को ही जवाब देना पड़ेगा, और वो हम दे भी रहे हैं। और अवाम बाशऊर अवाम है, अवाम को भी पता है कि पीडीएम ने आके पाकिस्तान की अवाम को किस बहरान से निकालने की कोशिश की है, और सबसे बड़ी जो कोशिश थी कि मुल्क जो डिफॉल्ट की तरफ जा रहा था वहां से अल्लाह के फजलो करम से हम लोग वापस आए हैं। ये सबसे बड़ी खुशी वाली बात है। बाकी ये जो छोटे छोटे मामलात हैं, ये जो 4 साल साहब गुजरा है, ये वो सारी जो, मैं अब उस हुकूमत को ज्यादा कुछ, खान साहब का जो 4 साल का पीरियड है वो तो आपके तमाम प्रोग्रामों में हम अक्सर डिस्कस करते रहे हैं कि उनकी वजह से हमें आईएमएफ के मामलात और बाकी सारे, और जैसे यू टर्न एक नया लफ्ज जो इंट्रोड्यूस करवाया गया था कि यू टर्न भी एक हिकमत अमली है। लेकिन यहाँ पे देखें आपके सामने, इस वक्त आप देखें नून लीग का आप सारा दौर देखें कि नून लीग के दौर के अंदर क्या पाकिस्तान के अंदर कितनी तरक्की हुई है। मियां मोहम्मद नवाज शरीफ साहब जब वजीर आजम थे तो आप देख लें कि उनके दौर में आप देख लें कि पंजाब के अंदर, पूरे पाकिस्तान के अंदर मोटरवे का जाल बिछाया गया और बेशुमार मेरे पास वक्त बहुत कम है, और आखिरी कमेंट मैं चाहती हूँ कि बेस्ट ज़मीर साहब, लेकिन आपकी बात का जवाब ज़रूर ज़मीर साहब के आगे भी रखूँगी कि माजी में रहा नहीं जा सकता, माजी कितना भी शानदार हो लेकिन हम उसमें जा नहीं सकते, उसमें रह नहीं सकते। ज़मीर साहब, मां इहो अर्ज़ु करणु पियो चाहियां त जेकी डॉक्टर साहब वज़ाहत पोइ पाण ॾिनी त जेको आहे सो हिन वक़्तु जेको मुश्तरका मफ़ादाती काउंसिल जो जेको इन बयाननि खां पोइ ज़िक्र थिए थो, मुंहिंजो ख़्यालु आहे त हींअर जेको साईं हिकिड़ो क़ानूनी नुक़्तो उथारियो त छा केयर टेकर गवर्नमेंट जेकी आहे उहा अबूरी हुकूमत, उन में इहो जेको आहे सो हिकिड़ी इलेक्टेड हुकूमत जे बिहाफ ते इहो स्टांस वठी सघे थी या न। मुंहिंजो ख़्यालु आहे त इन बहस में हींअर न पवणु खपे। ऐं हींअर इहो आहे त पीडीएम जी गवर्नमेंट आहे त इन मामले खे आया इहा जेको आहे डिजिटल सेंसस सां इलेक्शन थिए या पुराणी थिए, त इहो सभई पार्टियूं हींअर हुकूमत में वेठियूं आहिनि, उहे पाण वेही करे हिकिड़ी कंसेंसस पैदा कनि त मुंहिंजो ख़्यालु आहे इहो बहस ख़तमु थी वेंदी। ठीकु ज़मीर साहब, प्रोग्राम जो वक्त भी पूरो थियो, मुंहिंजी वॾी महिरबानी। मां गुफ़्तगू में हिसो वरितो डॉक्टर करीम ख्वाजा साहब, मियां अज़ीम साहब ऐं नाज़रीन कुझु देरि लाइ कोन दिलशाद साहब सां गॾु मौजूदु हुआ प्रोग्राम में, ऐं गुफ़्तगू जे हवाले सां तव्हांजे फीडबैक जो असांखे हमेशह जो इंतज़ारु रहंदो। वरी जल्द असां मुलाक़ात कंदासीं, तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।